संगवारी हो, ए दुलारी दीदी, देखा कैसे बने, बैठ ना। देख सकते हो, ये देखो। देखो संगवारी। मरे के जोत माँ पापा मन घर के। देखो, देखो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नए ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, आज हरे नवरात्रि के पहला दिन। तो आज ना मतलब चैत्र नवरात्रि के जम्मो संगवारी मन ला हार्दिक शुभकामनाएं। और संगवारी हो, जैसे कि आप जानते हो, मैं हूँ माँ घर। आज जंवारा बोआत हे, त अभी जोत जलही संगवारी हो दोपहर तक, दोपहर तक जलही ना दीदी, दोपहर में जलही। त दिखाहूँ संगवारी हो आप मन ला पूरा वीडियो यहाँ के ला। त चलो अभी फिलहाल ब्लॉग में बने रहो संगवारी हो, वीडियो नया हूँ त चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब कर दूँ। और मैं भी बारी तरफ हूँ, घर तरफ ना रेडिया बजत हेवे, त बहुत ज़्यादा आवाज़ आ संगवारी हो, तेखर वजह से ना इतना हूँ फिर भी आवाज़ आतेच होही। और गाँव में बहुत घर रोआत हे, तेखर वजह से। और दीदी ये मेरा नहावे, दीदी अभी नहाए नहीं है। तो मत देखा का, तभी नहीं देखा संगवारी हो। और मैं नहावा कभी रेडी हो गो हूँ, नहाए बस हो गई, रेडी नहीं हूँ। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, घर में हाँ, और देखो इती नन्नी हाँ बाय करत हे भाई, अरे नहाई नहीं है ना। और नंदू आना रे नन्नी। तो चलो संगवारी हो, हमार घर ना भी का काम करत हे, तेला दिखात हूँ आप मन ला। जंवारा बोए के पूरा इंतजाम करत हे कक्का मन हा, पूरा खेत खार बोही तेखर। ये देखो कक्का और भाई पूरा जंवारा बोए के तैयारी करत संगवारी हो। हाँ संगवारी हो, ये दे। और बात ला ना, और कक्का पूरा मजाक उड़ा देथे संगवारी हो। ले अब ती बोल कक्का। ए, संगवारी हो, का करी? शामिल में जंवारा पूरा ना भी जलही जोत त जंवारा अपने संगवारी, तेकर माटी वाटी मतलब पूरा सान के पूरा इंतजाम करत घर मन के पूरा। देखो ये दे, लक्की, चल लक्की बोल दे। देखो संगवारी हो, तो नंदू चल दिस हो ना। मुंडा भी संगवारी दीदी नहाए नहीं, फुसियाइन बैठे, हाथ कहाँ बैठे? गेरी हाँ कुने संगवारी हो, ननो नी देख, ऐसा गनो नहीं हरे। और ना, मतलब दिखात हूँ, हमार घर ना, घर के छोटे हरे लक्की, एक नंबर काम करत लक्की। कैसे लक्की? चल बोल, ले ना रे। मोला वीडियो में ला दीदी किथे तो बने लात हो। ले ना रे, ला ना रे, आई देख ना रे। पूरा ना चिरो बोरो के संगवारी अंगना, कल रात में बहुत ज्यादा पानी गिरिस, देखो। मौसम के खबर। मौसम के खबर। मौसम। पूरा अंगना एक नंबर लिपे रिहिस, माँ मन दे पूरा गए हो गए। देखो, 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 देखो। ते नहीं लिपे हस? पूरा गए हो गए संगवारी। तो तना देखा, ये दे। हो गए कथी। चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो अपन, हाँ। पूरा फल नहीं सीधा बनाते नहीं हो। नहीं बना दाई? बन तो गई। ये ना घिउ के सेती नहीं, पहिया नहीं होत, लटकत नहीं, त मैं है नहीं, थोड़ा सा इसे देख, तीरे तीर में कर देता हूँ, थोड़ा कलरफुल दिखे इसीलिए। घिउ में नहीं, घिउ नहीं लटकत है वो। कैसे रे? भारी हो जाए। हाँ रे, 99 नंबर से होबे रे। लाबे दिन रात 99। बैग में नहीं है दीदी, रुक, मैं आ दे, 2 मिनट रुको। देखो संगवारी। संगवारी हो, देख सकते हो, पापा घर के, मतलब मामा घर के जोत, माँ पापा मन घर के। देखो, देखो, बिजली से भी ज्यादा एक जोर से बोल खा दे, बैठे ले, देखो। कैसे नोनी? चल बोल नोनी, एक नंबर बोलते, चुटू चुटू है। जोहार। पूरा अपन मम्मी असन हे सेम हे गो। देखो संगवारी हो, आज जलिस हवे आज। नवरात्र हरे ना, नवरात्र के पहला दिन हरे तो। देखो सको, ए दे, ए ना रिसा गे संगवारी हो, देखो। वो ज्यादा चिड़चिड़ा करे। एकर बर सामान खोज नहीं जाने वाले खोज। नहीं गोठियाए। ए दे। एकर बर महीना में खोजबो। नारियल दे दे। महीना में कितना? नारियल दे ना। मोबाइल दे ना, नारियल। मत करो। माँ मन घर के देवता रूम हरे हा। ये दे दिखात हूँ। आज फर्स्ट दिन के हरे हा। संगवारी हो, काकी घर। देख सकते हो, ये देखो घर बना का। आरती बर काकी, इखा घर आन, और ये हरे हमर काकी मन के घर। अब ये हरे भूमि ना, भूमि, भूमि कोन हरे संगवारी हो? कोन हरे भूमि, बता तो, का मानथस बोला? दीदी। हाँ, दीदी। ये मौसी के बेटी हरे संगवारी हो, भूमि है। चल नड्डा दी भूमि। ऐसे मनावे शर्म। एक तो बस यहाँ पर नड्डा मन के एक पैकेट ले रहे हैं, चार पैकेट ना भूमि। पक्का वाले बोलबे को। बाय। बाय, कल्पना बाय बाय बोलत हे। पक्का है। हाय बाय संगवारी हो। ए देखो, हमर दुलेसरी दीदी कुर्सी पर बैठी है। पूजना कुर्सी पर बैठी है तो हमारे जकरी मत देखा। वो देखे, जकरी आ गया है। अब एक जन हीरोइन आत हमारे घर के, एकदम मेन हीरोइन, नाचत नाचत चले कंडान कर देनो नी। चलो, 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 चलो। हाँ, नंदू भैया। ए, नंदू भैया, ले बना। अरे, नंदू भैया। बक, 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 बक करत भैया मन। लक्की भैया, लक्की भैया, लक्की भैया, लक्की भैया। लक्की भैया, ए घर पाँच पर है। ए घर पाँच पर है हमेशा। और देखो, एक बार करे पपीता पंडा बर, पापा बर। ले चले, हिम्मत है फोड़ के बता। ले ना चल। दे काटबो खाबो ला, फेर ए दादा। ठोकलाबो खाबो। अभी खाओ? तेरे पापा पर लेबो करे। छोटे वाले ला, छोटे दे में बोला था, मैं नहीं खाऊँ तब देने में बोला था। संगवारी हो, मैं हूँ अभी बारी तरफ और दीदी पर देखो, दीदी है ना, नाश्ता बनैया है संगवारी हो, तो वही धोत हे दीदी ह। और ना मैं हा अक्सर बारी तरफ ही आके बोलथों संगवारी हो, काबर कि ना घर तरफ जाथों ना त रेडियो बजत रहिथे त अच्छा से ना सुनाए नहीं, ओकरे वजह से ना बारी तरफ बोलत हों संगवारी हो। और ना आज की वीडियो ना संगवारी हो यही एंड करबो कि कहा थे संगवारी हो, काबर छोटे से आज की वीडियो है। जैसे संगवारी हो देखे हो आप मन ह कैसे देना, और बहुत सारा कुछ आज जो जैसे बहुत सारा नियम है संगवारी हो, बहुत कुछ ज़्यादा नहीं बनाहूँ, कुछ कुछ बनाहूँ संगवारी हो, काबर कि काम भी करे लगिस हे त कुछ कुछ बनाहूँ, ज़्यादा नहीं बनाहूँ। त वीडियो कैसे लगी संगवारी हो, तेला कमेंट करके जरूर बताहू, और काखर काखर जो जवारा बोआथे, ओला कमेंट करके जरूर बताहू। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो ना अतने तक रखथन, मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, और मिलबो अगले वीडियो में मस्त इंटरेस्टिंग के साथ, अच्छा वाले में। तो चलो आज की वीडियो अतने तक, बाय बाय, राधे राधे।